तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आज हमन जात हन गुइया मूवी के प्रमोशन बर। तो संगवारी हो, हमन गुइया मूवी के पूरा टीम जात हन। तो आज लगे हे भाटापारा, कसडोल और शिवरीनारायण। तो संगवारी हो, आप मन ला मैं सबो झन से मिलवात हूँ गुइया मूवी के पूरा टीम से। तो संगवारी हो, एकर से मिलो, एला तो आप मन पहचानत हो, ये हरे हमर गुइया मूवी के खतरनाक विलन के जो किरदार निभाए क्रांति भैया। भैया अभी जो मैं लाटा दे हूँ, इमली लाटा ला मस्त खावत हे। और ये हरे हमर दिलेश भैया, जो छत्तीसगढ़ के हीरो हरे। और आप मन ला मिलात हूँ मैं हा हमर नरेश भैया से, सीजी नरेश। ये हरे हमर नरेश भैया, एला तो आप मन जानत हो, कहीं भी पहुंच जाथे भैया भात साग खाए बर। अरे कैसे अकेले अकेले खात, हमला पूछत, हमला पूछत नहीं ना भैया। तू नारी नहीं, पिशाचिनी है, पिशाचिनी। वैसे बात नहीं, मैं बहुत दिन बाद ये खात हूँ। मैं जब छोटे रहे ना एकदम, तब मैं कहाँ, स्टेशन तक गए हो? बहुत बे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। टाइम से खाई नहीं हूँ। अब मैं आज देखी हूँ दीदी के हाथ में वापस से राजमा, तो मैं सोचा था टेस्ट करूँ। छोटे रहे त खावा बने जी, एकदम मस्त लगथे ना। हाँ, जब मैं छोटे रहे तो मैं बहुत खाती हूँ। नहीं, झूठ बोल रहा है। No, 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 I'm telling you. बहुत टाइम बाद आज मैं वापस से खाती हूँ। चल, मैं भेजा था फोटो ना। हमारी होल लाइफ। तो संगवारी, हमन पहुंच गए हन बलौदा बाजार भाटापारा में, और अभी बुबू और अमलेश भैया के पूरा फैन मन ह पूरा घेर चुके हैं हमन ला। तो देख सकत हो आप मन, अमलेश भैया और हेमा नोनी हा और एदे बुबू ह पूरा सेल्फी वेल्फी लेवत हे अपन फैन मन के साथ। सांकड़ में बांध के। जेने मोने किडनैप उडनैप करते से करते। झुंड बना के चलो, झुंड बना के चलो। गाड़ी में होई। तो संगवारी, आप मन देख सकत हो, सब कोई भात के इंतजार करत, कत्ता बेर लानी त खाबो कहिके। नहीं। यार देख। जय जोहार संगवारी हो, हमन आयन गढ़ कलेवा। और ये जो मोबाइल जेन में देखत हो, जेन में लाखों लाखों मिलियन मिलियन सब्सक्राइबर है, यही हमारा है ना। क्या बात कर रहे रे बाबा? और इधर घर में कम से कम तीन चार ठो सिल्वर बटन है और दो तीन ठन गोल्ड बटन है। डायमंड ये क्या बात करता है यार? बटन के इंतजार है, जल्दी कर लेके आओ। और हमन खाए बर आए चिलाफरा, बाकी सब बताइए लोग जरा सा एडिटिंग करें। ये दे, हमर भैया भी एडिटिंग करत हे। हमर रुद्र मैं भैया। एडिटर हूँ भाई, बिकट एडिट करता हूँ मैं। मैं तो कुछ और ही समझ रहा था। हाँ, और अपना एडिट करता हूँ, कोई देख भी नहीं करे साले। ए दे, और साउंड सुना दे तो, साउंड ला, रुद्रा वाला ला। ये दे, मैं घर साउंड ला सुनाओ। हाँ, बीजीएम। कॉपीराइट थोड़ी ना। हमारे भैया के बीजीएम। सुना है आप? रुद्रा। साहब, आपका आवाज किधर देखे ला लगता है मेरे को। अब वीडियो भी देख लो संगवारी हो, कैसे एडिट करे। ये देख सकत हो, एडिट करत हे लइका मन सही भैया। ये दे, कत्ता बेर के बेचारा हा। हाँ, सही में बेचारा हूँ जी। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। विलन हे मूवी में, ते मन मत जाओ संगवारी हो। बहुत अच्छा है भैया, एकदम बहुत प्यारा हरे, बहुत ज्यादा। नहीं, झूठ बोल रहा है। No, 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 I'm telling you. मोर बड़े भैया रे ना भैया। हाँ। मोर छुटकी। मोर में भैया के छुटकी। अच्छा। बहनी हो रहा हूँ। तो संगवारी हो, ये भैया मन से मिलो। ना, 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 ये मैं नहीं बताऊँ कि ये भैया मन कोन हे। इकर शरीर ला देख के आप मन ह जान डरे होहू कि ये मन कोन हे। हेमंत बॉडीगार्ड मैन हरी जी। सही पकड़े हैं। देखो तो संगवारी, भैया मन कितना जल्लाद हे, अपन बहनी ला खाए बर तको नहीं पूछत हे। मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव मानुस निकला। तो संगवारी, मैं मस्ती करत रहे हूँ, भैया मन बहुत अच्छा हरे, हमर बाउंसर भैया मन हा। तो संगवारी, आप मन देख सकत हो, हमन भूख में इतना खोखवा गे हन, मतलब सबे कोई खोखवाए पड़े हे, सिर्फ मोला छोड़ के। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। काबर कि मैं सुबह से नहीं खा हूँ संगवारी हो। अब देख सकत हो, मोर इतना एनर्जी है मोर में, मतलब मैं सुबह से पानी भी नहीं पिया हूँ। झूठ, झूठ बोल रही है तू। झूठ नहीं बोलत हूँ, सही बोलत हूँ। मैं सुबह से कुछ नहीं खाए रहे हूँ, पूरा रास्ता भर पूरा मैं हा उल्टी करत आ हूँ पूरा। भैया मन हा सबूत है, दिलेश भैया, हेमंत नोनी। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। नरेश भैया और क्रांति भैया, सबो कोई सबूत है। तो संगवारी, फाइनली हमन पहुंच गए हन कसडोल में। अभी होटल में अमलेश भैया अउ बुबू मन के वेट करत हन। तो संगवारी, आप मन सोचत हो कि अमलेश भैया बुबू मन कहाँ गे हे करके, तो ओमन ह प्रमोशन बर शिवरीनारायण गे हे। हमन ह खाना खात रहेन हदरई छारिस हमन ला, त हमन लेट हो गेन, तो ओकर इंतजार करत हन। फिर अभी कसडोल के थिएटर में जाबो, प्रमोशन हे वहाँ। तो संगवारी हो, चलथन हमर रूम में। टाटा। तो सब ला छेड़खानी करत हे हमर बेब ह, देख सकत हो। तो संगवारी हो, हमर पिक्चर लगे हे गुइयां। आप सब बोला, जितना जन भी मोला देखत हो, आप सब ला जाना है। और अगर आप ला कोनो और अपडेट चाहिए तो आप मन मोला इंस्टाग्राम में फॉलो कर सकते हो, हेमा शुक्ला से मोर आईडी है और यूट्यूब भी बने हुए है। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। चिल्ला रहे। तो संगवारी हो, हमन आज दीदी और मैं, मैं भी आऊँ। तो संगवारी हो, दीदी और मैं यहाँ होटल में आए हैं। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। नितेश भैया ला छोड़ के। हमन कपल बन गए ना। हमन कपल बन गए हैं और नितेश भैया मन गए हैं शिवरीनारायण और वहाँ प्रमोशन करत हे और यहाँ देखो हम दोनों, यहाँ हमन दोनों। तू चुप रह बाबा, तू चुप रह, हाँ? तो यहाँ हम दोनों जन आए हैं, रूम देख सकते हो हमर मन के रूम में, देखो बेड वेड। आज हमन कब दीदी पूरा बिस्तर के साथ में मैच हो गए, देख सफेद सफेद। संगवारी देख सकत हन, हम बेब के साथ वीडियो बनात हन, फुल मस्ती करत हन बेब के साथ। आज हमन ला समय, फाइनली हमन ला समय मिल गया और हमन अकेला रूम में हन। अकेला अब वीडियो का करबो तो मैं सोचे भी नहीं हूँ। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा। हाँ, देखो, ये देखो, ये देखो मन कहा का करत हन। मैं तो कुछ और ही समझ रहा था। देख सकते हो संगवारी हो, हमन रील बनाए बर जात हन और दीदी और मैं साथ। मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला, देव मानुस निकला। बहुत बहुत दिन बाद, मतलब अतना शूटिंग में मिले रहे ना, शूटिंग में मिले रहे ना, ओकर बाद आज जाकर हमन ला इसने पर्सनल टाइम, जेमा नितेश नहीं है। यस। मार रे साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़ साले का। अबे, हम लोग रूम में अकेले हैं, जो करना है हमारे। मम्मी पापा भी जानते हैं, मम्मी पापा नहीं जानते। हाँ, हम जो भी कर रहे हैं, हमारे मम्मी पापा सब जानते हैं, हमको कोई नहीं रोकेगा। जो करना है कर लो। हाँ। हम लोग रील बना रहे हैं, जो करना है कर लो, हमारे मम्मी पापा जानते हैं। हाँ। कैसे कैसे लोग रहते हैं यार। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। लेकिन दीदी सबसे अच्छा डांस करथे, बहुत अच्छा डांस करथे। हमर मन के एक वीडियो भी वायरल होए होही, जो हमन स्टेज में करत हन, ओमा इतना डांस करे, इतना बढ़िया डांस करे। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। गाना का करी जी? हाँ, गाना बोल रही। अच्छा, हमको सिखा दिया। लेकिन दीदी ओमा बहुत अच्छा डांस करे, वो भी नितेश भैया के सामने, एक number dance. Thank you. तो आप मन देख सकत हो, जैसे मूवी में हवे वैसे एकदम मतलब रियल लाइफ में भी देखो तो मोर हेमा बे बहुत प्यारी, बहुत क्यूट हरे, मतलब सबके साथ एकदम घुल मिल जाथे। बाकी मन के जैसे नहीं हो, एकदम बहुत प्यारी हरे, जैसे दिखथे वैसी हरे, एकदम प्यारी, एकदम क्यूट हरे। आप मन भी मिलहू ना तो एकदम मतलब बहुत अच्छा लगही, एकदम खुश हो जाहू। बहुत प्यारी मोर दीदी भी बहुत अच्छा है भाई। मैं बता दूँ, शूटिंग में भी जब मोर से मिले रहिस ना तो बहुत बहुत अच्छे से, मतलब पहली बार भी मिले, ओकर बाद भी ना एक घाव भी ऐसे नहीं लगिस कि मतलब ना पहली बार मिलते, जैसे एटीट्यूड टाइप की बिल्कुल नहीं है। और मतलब जेकर से भी बात करथे ना, इतना प्यारा बात करथे ना कि मतलब ना सामने वाले ना एकदम जैसे वीडियो में वैसने हंसात रहिथे ना, वैसने सामने मिलहू ना तो एकदम हंसा दिही तुमन ला, मैं एकदम बतात हूँ। और मैं खुद फर्स्ट टाइम मिले रहेंव ना तो मैं सोचे भी नहीं रहूँ कि दीदी इतना ज़्यादा फ्रेंडली होही, और इतना ज़्यादा फ्रेंडली है कि फर्स्ट टाइम से हमर मन के इतना अच्छा दोस्ती हो गई कि मैं बता नहीं सकूँ। बहुत प्यारी। और अभी भी मोर प्रमोशन चलत हे, फिर भी दीदी आथे, नितेश के साथ में आथे, भैया के साथ में आथे और मोर साथ रहिथे, मतलब ऑल टाइम प्रमोशन में मोला बहुत सपोर्ट करथे। मुआ, मुआ। तो जल्दी जल्दी जेन जेन मन नहीं देखे हो ना संगवारी गुइया मूवी, जल्दी फटाक से हो, काबर कि हाउसफुल चलत हे और टिकट नहीं मिली तो हमन ला मत कहो। हाँ, और पैसा मोर हेमा बे दिही ना टिकट बा। नहीं, झूठ बोल रहा है। No, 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 I am telling you. संगवारी, मैं एकदम बतात हूँ, आप मन बुक माई शो से टिकट बुक कर सकते हो और बहुत अच्छा काम करे ओमा। अमलेश भी बहुत अच्छा काम, मैं भी और नितेश भाई तो इतना हंसाए, इतना हंसाए संगवारी, आप मन विश्वास नहीं कर सको, इतना ज्यादा, मतलब जैसे वो अपन वीडियो में हंसाथे ना, ओकर से ज्यादा वो मूवी में हंसाए। एक एक ओकर जैसे डायलॉग भी चालू होथे ना, एकदम हंसी आ जाथे, इतना अच्छा, मतलब बहुत अच्छा करे काम, बहुत अच्छा। तो आप मन जाके देखू और मया दुलार दू और दीदी के चैनल ला भी सब्सक्राइब कर दू। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी, फाइनली हमर गुइया मूवी के, मतलब हमर छत्तीसगढ़ के सुपर डुपर स्टार अमलेश नागेश भैया से मिलात हंव आप मन ला संगवारी। टना, देखो भैया किससे खावत हे, अपन बहनी पूछत घलो नहीं देखे। नहीं भाई, भाई। पूरा चिकन बिरयानी ह पूरा दबात हे और देखो नरेश भाई भी दबात हे, वहाँ दे पूरा भैया मन बेचारे लोग कुछ पूछबे नहीं कर। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। ले गए गरीबिन ला, ओ भैया मन भी नहीं पूछिस हे, दिलेश भैया मन ह, हेमा नोनी मन ह और नरेश भैया मन ह। अमलेश भैया भी भाई देख ना, अकेल्ला अकेल्ला खात हे, हाथ लुका लुका के। ओ दे रुद्रा भैया ल देख, बाप रे, पूरा कैसे अकेल्ला खावत हे। तू नारी नहीं, पिशाचनी है, पिशाचनी। हाँ। वाह, कसम से वो कहीं बैठ गइस हे, फिर उठ के भाग गइस हे। हाँ, तीन चार का भागिस ना। इसमें तो मेछा रहने से, साउथ वाले मेछा पूरे। हमर मन के साथ छिर्रा बिर्रा देख ना। ओ भैया मस्त है ना जी। मैं बोले भी हाँ। ये साउथ के तीर वाला है, वो साउथ वाला है, साउथ के तीर वाला है। मोर मेछा ल देख ना। बोल, बढ़ा ना, लंबा, लंबा, लंबा। पानी मंगा देना। पानी, पानी आ रहा है सर, पानी सर, दो बैग आ रहा है सर। चावल मंगाओ और सर। हाँ, हाँ, चावल सर आपके। हाँ, हो गया। बोल दिया हम चिकन उकन, दाल वाल फ्राई और बोल दिया, आ जाएगा। कुछ कमी है तो मुझे बताओ। रोटी मंगा लेना भाई। हाँ। तो देखिए संगवारी, अमलेश भाई कितना प्यारा है, जैसे वीडियो में रहिथे ना वैसे रियल लाइफ में भी बहुत अच्छा, बहुत ज़्यादा, जितना तारीफ करूँ ना उतना कम है। मोर अमलेश भैया बहुत ज्यादा अच्छा है। अरे, थोड़ा ज्यादा चावल लगा जैसे लगता है, है ना? हाँ, भिंडी सब्जी। बड़े बड़े मोटा मोटा। कुकुर भी हो सकता है। आओ ना, इधर बहुत घुमा के जगह ना आसपास। भाई, रोटी नहीं लाते, जल्दी ला देना। To you. मेरा सर, मेरी धर्म पत्नी का। तो झूठ बोल रही है तू। Gift sir, gift. मैं सुरेश भाई बहुत अच्छा आदमी है, एक्सपेरिमेंट किंग है। और मोर हिसाब से छत्तीसगढ़ रत्न अगर मिलना चाहिए तो उही मिलना चाहिए। पक्का? हाँ। मोला तो तुमन मृत्यु प्रमाण पत्र तको दिला सकते हो सर। तो संगवारी हो, दे हमर दिलेश भैया, अब हमन जात हन घर। आओ, भैया के पिक्चर देखे बर हमन ट्रेन में गे रहे, जाथस? आगे ना? दिया बाती। बाती वाला। स्पेशली भैया, मैं जिद्दी कर रहा हूँ ना, भूल जाबो कि। तो यार, अभी तो झूठ, झूठ बोल रही है तू। नवा फिल्म आत मोर। हाँ, वो ला तो हमन तो पूरा हमर होने वाला लइका मन ला तको लेगबो गा। झूठ बोल रहा है। No, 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 I am telling you. सबके जुड़वा हमन। से काम नहीं चला, चार चीज। चार। तिड़वा कहिथे तइसने वाला। Steel body. Movie में दिखता भैया, वैसे रियल में लेकिन ना, कई मतलब एकदम जबरदस्त ना, तो फेस करना, मतलब, मैं अगर दूर रहता तो पड़ जाता भैया ऐसे। नहीं, मतलब, अच्छा है, मतलब, स्मार्ट है इसका, अब एक्टिंग तो आप माशाल्लाह। क्या? कई खतरनाक। क्या बात करते हैं सर? लगा? बहुत अच्छा लगिस सर आपसे मिलके। दोनों मन के प्यार है, बहुत अच्छा सुघर लिखा है मन दोनों सन। मोला तो बहुत मजा आथे एकर मन के साथ। आज पहली फर्स्ट टाइम मिले हन, लेकिन दोनों भाई है और ये बहनी है। हाँ, तो भाई सब संगवारी मन ला मैं बोलहूँ कि ये चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और अपन मया, अपन आशीर्वाद हमेशा देते रहो, काबर कि बहुत मेहनत करथे मन। अब मैं जानता हूँ कि कलाकार कतका मेहनत करथे, कतका मेहनत करके मन एक वीडियो बनाथे। तो आप सबसे बोलहूँ, बिल्कुल ये मन ला बिल्कुल आगे बढ़ाओ और आप मन के सपोर्ट की जरूरत है ऐसन कलाकार मन के, और आप मन हमेशा अपन आशीर्वाद हमेशा बनाए रखो। जय जोहार। भैया, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कलर नहीं बचे। नहीं, बचे रहिसे, बचे रहिसे। मोर में ना कलर वाला तो कोई काम नहीं है। हाँ। हमन ला पकाए गए है। भगवान पका के भेजे। हाँ। मैं जरा से पका दी, वो आता रह गया। ज्यादा पका दी। जरा से पका दी। एला कैसे बनाई देला, एला? हेलो। ये तो माँ जरत ले पकाएगी। इनका टिकरे ठन जेला, मीठा टट्टी कठन ना मन। वो कलर ला घोर दे। और सर ला, सर ला। सर? हाँ। हाँ, सर ला फुर्सत से बना। सही बात। आराम से। अच्छा, वो मतलब ना, भाई, भाई। आज स्कर्ट लगा के आज काम नहीं करो। भाई। थोड़ा थोड़ा कर करके। पूरा एग्री, पूरा एग्री। अबे अच्छा माल बना दिया रे। अच्छा बन गया। अच्छा, अच्छा। लास्ट टाइम काम करो इसको ना। छत्तीसगढ़ में भेज दो, का पिक्चर कर लेगा। और ज्यादा पिक्चर बहुत सारा है। पिउरा पिउरा जैसे गाना है, वैसे टाइप कहे के दो। हाँ। कहे के दो। अच्छा, हमारे में रोना भाई भी बचे हैं। ये कैसे बना है? ये कैसे बना है? ये कैसे बना है? ये कैसे बना है? एकर में का होइस कि कराबेटी खेला, कराबाटी खेला रही। हाँ, ऐसे वाला। भैया, तोर काम बाटे। हाँ। का बे? ओकर आँखी बचे है। उठा कराबाटी फेंक दे। लगा दी। लगा दी। रजत भैया, रजत भैया। रजत भैया। रजत भैया कैसे भागत? रजत भैया बस हाथ में भी कैसे प्रोग्राम बंद नहीं करते। मोटे से बने, बने, बने। इधर, इधर। लेकिन तू काम के नहीं है बे। साला, चल, ठीक है, जबरन दिल दे ला। लेकिन एक समय आही तो अगर बात फिर सब जन पूछी ऐसे वाला बात। ये तो है। और मैं आगे से फोन लगाया। काबर कि मैं ओकर पर्स धर के आगे रही हूँ। तो कजरी आदमी। रिकॉर्ड कजरी। तुम्हारे घर कहेला देखे? ये देखिए। हाँ, हाँ, मैं हाँ, ताए मन। पहले भी ये दिखात ना। हाँ, ऐसे से, हाँ, सही बात। फेयर एंड लवली एड। हाँ। सबसे पहले भैया। हाँ। अरे। हाँ। हाँ, तो अब फेयर एंड लवली एड बनी। ऋतिक, ऋतिक। जा, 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 सुन। देख सकत हो, फेयर एंड लवली एड बनी। तो संगवारी हो, यहाँ पास चलत फेयर एंड लवली के एड। फेयर एंड लवली के एड चलने वाला है अभी, हमारे अमलेश भाई बताने वाला है। और डायरेक्टेड बाय अमलेश नागेश। एती, एती। डायरेक्टेड बाय अमलेश नागेश। देख, पहला क्वालिटी कैसे निकलथे भैया फेयर एंड लवली के? वो चल तो, वो फेंसिंग के है। हाँ। हाँ, हाँ। एती वाला। अच्छा दिखा। एक ट्रक में जाने दे। मैं बोला था। हाँ। फेयर एंड लवली अगर लगाना है तो स्केल को यूज़ किए। अगर आपके पास स्केल नहीं है तो छत्तीसगढ़ आइए और पहला स्केल आता है ये, दूसरा स्केल ये, तीसरा, चौथा, पांचवा, छठवा। ओहो, ए, पांचवा। और ना, मोर शकल ला देखे, मोर हाथ ला, मोर गोड़ ओकर ज्यादा गोरा। मानना पड़ी। ऐसे काबर? ऐसे काबर? मैं दिखाता नहीं अपना सुंदर। खराब, खराब। अभी तो फिलहाल दिखा तो, जीता तो कोई नहीं। अरे वो नहीं, मतलब उतना दिख मतलब लोगन ओती नीचे का ध्यान नहीं दे, ऊपर डाल देखिए। थोड़ा बहुत दिखा दो यार, ऐसे क्या है? हेमा गोड़, मोर गोड़, कौन है? ज्यादा अंतर नहीं है। बरोबर आजी। बस थोड़ा, थोड़ा दूर। बाप रे, और दिमाग से भी घर आदमी। दिमाग तो मोर तीर है ही नहीं ना। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। अब ये बात एकर ले रही थी। ये तुम ठीक हो? मार साले की खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। ये मतलब ये पता ही, दिमाग मोर तीर हवे धनी है चीज का। अरे, सूरज निकल चला वो। अरे, तो जान बूझ के, दिमाग के संग संग एकर कान घलो नहीं है इसी की। इधर किन रखना? अच्छा, ये तो मैं हरा। वो कहाँ चले रे, छोड़ के ते हरामी लोग। ए, सनी भाभी के एक्टिंग रहिस हे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। अब एकर एक्टिंग करके बताओ आप। ये लगे तो एकर एक्टिंग करके। ये बता का करत है? कहाँ? वो का है ना, ओकर गाड़ी में बैठ गए थोड़ा सा। थोड़ा ओकर गाड़ी में बैठ गए। होती नहीं। चलो प्रस्थान करबो। अभी ट्रेलर भी गेट चलाते हैं, सर, आप नहीं आ रहे हो। सबसे आगे। मैं तो आज तक ना क्रीम लगाया ना पाउडर लगाया। तो क्या बोलना चाहते हो? नहीं, नहीं, नहाए भी नहीं। नहीं बोला, बोला, बोला। मैं बात करा 2 दिन हो गए ना। जैसे मोर रिलीज होता ना पिक्चर, वो दिन नहीं ना। ये नहीं नहाते, तो सही है। लास्ट के बाद, लास्ट के बाद। सीक्रेट, सीक्रेट। मैं जितना वीडियो ना आज तक एक आदमी तो हुई के बाद ना, नहाए के बाद या फिर मुंह धोए के बाद, मैं बना ना बिना मुंह धोए ही बनाता हूँ। हाँ, ये बात ही मोला बताए रहिस कि वीडियो सो के उठे, मतलब ना काम में लग जाओ सीधा। हाँ। चुपचाप। नहाए भी नहीं, ब्रश नहीं करी, नाश्ता अभी तो देखो वीडियो डाले, तुम चिपरा निकले रहा है क्या? कमेंट करा दे। निकले तो निकले भाई, तो नेचुरल। नेचुरल। अगर मैं सूत के उठे हूँ, चिपरा निकले तो इसने बनाया था, तो इसने अबे मैं थोड़ी ना अंगाकर रोटी निकली। ये बार थोड़ी ना दंदा निकली। नहीं, एक बार चिपरा निकले, साथ में अंगाकर। निकल सकते हैं आगे चल के एक्सपेरिमेंट। कुछ भी हो सकता है, धरती पर चिपरा जो है भाई, वाकई में ना कुछ ना सफेद टाइप की लगती नहीं, तो मुंह धोता रहे उतना टाइम। एक हजार तो गाड़ी में, तो हमारा भैया, चलो अब चलथन। भैया सुना। भैया। ये वीडियो मत डाल दो भैया, प्लीज यार, मैं तो पाँव पर से जीने लग गया, और माफ कर दो। ये अनकट वीडियो जाही पूरा है। अरे यार। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। पता नहीं, पता नहीं। काली, काली समझ में नहीं है। हो जाथे। ऐसे, ऐसे गलती हर साल होती है। हाँसत, हाँसत, हाँसत हम ते, हाँ, सीक्रेट है ना भाई। चल, एक साथ। सीक्रेट, वन, टू, थ्री, एक्शन। वही देखो तो कुछ गड़गड़, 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 गड़गड़ आवाज आने वाला। हाँ। चलो, बाय बाय। जय जोहार, जय जोहार।